राम राम जी सबने। आज भाई मन्ने बाळां में मेहंदी लगाई है, हर्बल मेहंदी है भैया, चूरण सा था। तो मेरे मुंह पर भी लाग रही होगी शायद थोड़ी बहुत, लाग रही है नहीं, लागे बिना कोनी रहे। तो इस मेहंदी ने आपने बताऊं किस तरह लगाई है मैंने। मैं इस मेहंदी ने ना रात ने भिगो दी थी, रात ने भिगोई थी इस मेहंदी ने मैं। अर किस चीज में भिगोई, आप भी बताइयो भी किस चीज में भिगोया करो मेहंदी, या चूरण सा होया करे पाउडर वाली, तो या हर्बल में चूरण सा था, बेरा नी कौन सी थी। तो उसने कहा भी आयुर्वेदिक सी दूंगा आपने, जिस तरह आयुर्वेदिक नहीं, वो क्या बोल्या करें, मतलब चूरण सा था, पत्ता सा चूरण मेहंदी का। तो वा मेहंदी मैं दो तीन बार लगा ली। तो मन्ने पहले बेरा कोनी था भी किस तरह बनी थी ये या। तो मैं भे लिया करती सीधी पाणी में, रात ने भियो चाहे सवेरे 1-2 घंटे पहले भे लिया करती, तो इतना खास रंग कोनी चढ़्या करदा भाई। तो रंग कोनी चढ़्या करदा, तो मेरा भाई देखो, फिर न्यू हो जांदी, भाई मेहंदी रद्दी है, फलाण है, तरीका का बेरा ही कोनी हुआ है। तो इसी बन जाया करती। तो आप किस किस चीज में भिगोया करो, ये मन्ने जरूर जरूर बताइयो भाई कमेंट करके ने, क्यों मैं भी सीख लूं भाई किस तरह भिगोया करें। लेकिन मैंने एक देख्या किसी बाण का नुस्खा यो भिगोण आला, वा नेहा मेहंदी बता रही थी, भी नेहा मेहंदी हो है ना सुक्की, बोली मैं इसमें भिगोया करूं, इसने लासी में और नींबू का रस गेर के भिगोया करूं। तो मन्ने उसी तरीका से आज भई, मन्ने रात ने नींद कोनी आई थी सारी रात, तो मन्ने फिर मैं सोची भाई 3, 3:30 बज रहे, तो चाय पाणी पी लिया। 3 बजे सी मन्ने मेहंदी भिगोई, फिर लासी में भिगोई मन्ने, और ऊपर नींबू का रस डाल दिया। दाल भी बनाऊं भाई मैं सागे सागे उसकी मसरी की। तो मैं तो न्यू भिगोई भाई, नींबू का रस और नींबू का रस, लासी, इस चीज में भिगोई मैं। तो मैं और दिना मेरा हाथां पे ने रंग कोनी चढ़्या करता, तो मैं सवेरे लगाई ने, इब थोड़ी देर पहले लगाई, मैंने तो लगाई तो मेरे रंग हाथां पर, ये देखो भाई, पीला पीला सा हो रहा है, इसमें कम दिखदा होगा शायद रंग पीला, कोनी दिखा है। तो मेरे हाथ पीले हो रहे हैं जमा, बेरा नी इसमें क्यों कोनी दिखा रंग। कुछ फर्क लग गया आपने? पीला रंग हो रहा है इसमें हाथां का, तो मन्ने लग गया भी हाँ, ये पाछे न्यू भिगोया करूंगी। तो मैं तो इस चीज में भिगो के मेरी सिर में लगा ली भाई, इबका देखूंगी किसी के रचा कि नहीं। मेरा बहुत कम रचा करे, मेरे बाल बहुत सिल्की है, डटा ही कोनी है, भी मोटे मेरे बाल। बहुत लंबे बाल थे भाई मेरे, पहले माइग्रेन की वजह से मैंने एक बार कटाए थे, जब मेरे या छोटी गुड़िया हुई ना, बड़ा लड़का है, छोटी गुड़िया है मेरे, या गुड़िया होगी मेरे ख्याल में 2-3 साल की। जद माइग्रेन की दवाई जिस तरह मसलनी होंदी नी, गंदी स्मैल होया करती उसमें, तो बालां की बत्ती सी बन जाया करती, मालिश करया करती जद, तो मैं रोया करती भाई, बाल मेरे गुच्छे से बन जाते। तो फिर मैंने कटवाए, बॉय कट करवाई मैंने, मैंने राखी फिर वा 6-7 साल। धोखा तो बहुत लग गया भाई, बहुत लंबे बाल थे। एक बार तो मैंने पार्लर वाली वापिस मोड़ दी थी, बोले आपके बहुत सुंदर बाल और बहुत गहरे बाल है और मोटे मोटे बाल है, बहुत मजबूत। तो बोली मैं बाल काटण ने जी कोनी करे बहन जी। मेरे भी आंखां में पानी सा आ गया, मैं आ गई वापिस। फिर मेरा वही काम, मालिश करूं उरे को, और भी हर कहीं लगानी हो, जहाँ जहाँ नसां में दर्द है, तो मैं भी परेशान होगी। फिर गई मैं दोबारा हौसला सा करके ना, मखा भाई मैं यो भाई बाल मैं इब कटवाऊंगी। देखी जागी। मखा यो तो रोज का पंगा है भाई, सिर दर्द का, और फिर रोज की मालिश करनी। मखा मैं तो न्यू कोनी रह सकूं। या तकलीफ, एक तो सिर की तकलीफ, माइग्रेन की बहुत भुंडी तकलीफ होवै भाई। उल्टी अर सागै ही मरोड़ी अर सागै ही पेशाब अर बुरे हाल हो जाए। तो मैं कटवा आई भाई, दूसर तो करड़ी सी छाती करके, उसके भी बेचारी की आंखां में पाणी आ गया। वो आज जो पार्लर वाली थी, उसने चोटी काटी भाई मेरी, के बताऊं तमने, पूरी खोए तक की चोटी, इतनी लंबी है, इतनी लंबी चोटी काटी मेरी। मेरे कुल्लां से नीचे जाया करते बाल, बैठा करते नीचे टिक जाया करती, नागण की सी चोटी, और इतनी मोटी। और मैंने सुलझाया करती ना बाल जो कंघी से, तो जब तेल ताल इतने सुलझाण के कोनी थे भाई, तो तेल आ रहे हैं, सुलझा दियो बाल लगा के मामूली सा तेल। मन्नै नाम नूम का कोनी बेरा, अपने बालक ही ल्याया करे। तो मैंने फिर वहाँ कटवा ली, तो मेरा आगे चोटी धरी, मेरे फिर जी दुख पाया। मैं बोली, भाई, इसने फटाफट कूड़ादान में, डस्टबिन में, जिसमें डालो आप डाल दो। भाई, मैं सेती सेती दाल बनाण लाग रही हूँ, कदे न्यू सोचो बीच में बात छोड़ दे, गलती हो तो माफ करियो भाई मन्नै। तो मैं फिर भाई गिरवा के वे बाल और घरां आगी, कटिंग करवा के सिर पर लत्ता लेके घरां आगी। तो मेरा खूब जी दुख पाया, सारी कहै बहुत सोहनी लागे, बहुत सोहनी लागे भाई, तेरा कटिंग देख कितनी सुंदर कर रखी है, और तू तो सोहनी लागे। मैं बोली, सोहनी तो गई भाड़ में, मेरी गुथ गई मखा 1.5 फुट, 1.75 फुट की नीचे टिक्या करदी। मैं बैठदी जद मैं, लंबाई मेरी पूरी थी भाई 5 फुट, और इतनी थी मेरी, 5 फुट 5 इंच थी मेरे ख्याल में लंबाई। ये तो जो बुढ़े हुआ जो एक आधी इंच तो घटी गई होगी। तो बहुत पछताई, पछताई तो के, मैं सुखी होगी, उसमें पछताना तो के था, मैं सुखी होगी थी। क्यों, एक तो बाल बाहण में दिक्कत कोनी, एक मालिश करण में भी छोटे बाल, जद की जद अपने नहांदी जद ही अपने शैम्पू लगा के धो लिया करती, तो सुंदर भी बहुत थे मेरे बाल, कटिंग इतनी बढ़िया लाग्या करती चेहरे पे। उस चेहरे के हिसाब से उसने कटिंग कर दी थी, बोली आपके यूं कोनी लागेगा कि भाई कटिंग अब्बल कर रखी है, थोड़ी थोड़ी लागेगी कटिंग आगे आगे की सी। बोली ठीक है भाई, उस हिसाब भाई पार्लर वाली आन तो बेरा हो, आपन तो बेरा कोनी हो किसी कटिंग करनी चाहिए, तो उसने मुंह चेहरे के हिसाब से कटिंग कर दी। तो जांदी ओड़े कहंदे बहुत सोहनी लागे तू, तेनी राखी। मैं बोली सोहनी, धोखा तो मन्नै भी लाग गया भाई, कटगी मेरी चोटी। हाँ, फिर भाई सुखी भी हूँ मैं। फिर भाई 6-7 साल तो मैं राखी। मेरे उस दवाई से ने थोड़ा बहुत आराम होया कि भाई मसल दी, मालिश कर दी, हल्कापन होया करता सिर में। तो वा दवाई इतनी खास काम कोनी करी मेरे। फिर मैंने फिर बाल बढ़ाने शुरू कर दिए, 5-6 साल पाछे बाल बढ़ा दिए मैंने धीरे धीरे। मेरे चेजी लागी थी, चेजी में मैंने मखा मेरे सिर में तो आराम है कोनी भाई, चेजी में मेरा सिर दुख्या ही करता। सिर में आराम हो जाए फिर तो मैं कराए जाऊँ कटिंग, दवाई मसले जाऊँ। मन्नै कई तरियां की मसल मसल के देख ली थी दवाई तो, कई आम तो बाल घणे कोनी उलझया करते, जब तो मैं गौर ही कोनी करी। फिर जिसने वैद ने दी थी वो बोल्या बाल तो आपने कटवाने ही पड़ेंगे, कि इनमें अंदर जड़ में कोनी जागी दाऊं दवाई, मालिश खुद करो तो बोली, और तो कोई है कोनी करण आला, जद भी होया भी कोनी करदी, शर्माया भी कोनी देख, या तो मालिश आली लगावे या तो न्यू करे, मतलब गामां में भी चर्चा चाल जांदी, क्यों रिश्तेदारी तो होई है धोरै, भी कोई बता दे तो शर्माया करते, डरया करते, तो मालिश खुद करया करती, तो नीचे तक जड़ तक कम ही जाया करती, किमी तकलीफ होंदी सिर में सारी आन। चलो हो गया टाइम पास, तो कोनी कामयाब रही, फिर मन्नै करानी ही पड़ी, आखिरी में बढ़ाने ही पड़े मन्नै बाल। फिर इतने कोनी बढ़े भाई, जितने पहला थे नहीं, इतने कोनी बढ़े। ये बाप ने दिखाऊं, ये ही बाल है बस मेरे, ये कड़ तक हो गया, आप मैं दाऊ दिखाऊंगी। देखो, ये बस ये उर तक बाल है मेरे, ये बाल है खींच तान के, या चोटी, एक तो बालां में करड़ी हो रही जो ऊपर चल जे, बस ये उर तक ही आवे। एक तो ये छाती से, छाती के आसपास ही रह गए। तो बाल बढ़े कोनी मेरे पूरे, क्यों 6-7 साल कटिंग राख दी, फिर कड़े से बाल बढ़े थे। ज्यों ज्यों उम्र बढ़े ज्यों ही भाई ये चीजां में कमजोरी तो आवे है सारी चीजां। तो फिर मैं, इब मन्ने न्यू लाग्या, जद ना कटाऊं अर ना तो पूरा फर्क पड़या, थोड़ा बहुत हल्का फुल्का ही फर्क पड़या। मैं इससे अच्छा तो ना कटाऊं अर तो ही ठीक थी। जीरा पड़े है भाई भुंदेड़ा, जम सा रहे है, मेरा जी कोन करे गेरण में। कच्चा जीरा ये तो गेर राख्या वैसे जीरा, उनमें पाउडर सा और गेर दूं थोड़ा सा। ये दाल वो है लाल वाली, कौन सी बोल्या करें इसमें, ये मसरी, मसरी की दाल है, थोड़ी थोड़ी तो दिख गई, वा भिगो राखी थी मैंने सवेरे, और धो धा के धर दी। नहीं भी एक सीटी की जरूरत है, मसाला मिक्स हो जाएगा, बस मसाला पक जाएगा मेरा अच्छी तरियां, इसमें डाल दूंगी। तो बालां का तो मेरा यो प्रोग्राम था भाई, बाल तो खरीब भी ठीक है मेरे, और काले पड़े के सारे, उरे सिर में 10-20 बाल होंगे धोले उरे उरे को। अर मेहंदी मैं न्यू लगाण लाग गी, मा सिर ठंडा ठंडा हो जाए, क्यों गोली दवाई खाएड़ी सिर बळण लाग जाए, मेरा सिर बहुत बळे है। यो माथा बळेगा या नाक आली एलर्जी हो जाए नी, तो मेरा इतना बळेगा, जीभ बळेगी, आँख बळेगी, आँखां में पाणी पड़ेगा और बुरे हाल हो जाए मेरे। काल यो हाल हो रहा था मेरा, आज कुछ थोड़ा सा आराम है। तो ये कहाणी बणी भाई मेरे साथ। तो मेहंदी भाई तम बताइयो किस चीज में भिगोया करो और क्यूकर क्यूकर लगाया करो। मैं तो भाई थोड़ी सी नरम सी करके मेहंदी अपने न्यू न्यू बाल करके लगा ली। इब तो या सूख सी गई, इब तो धारी सी कोन छूटे, नहीं तो दो चार बार तो धारी सी छूटे ही छूटे है। तो भाई थम भी बताइयो, कमेंट करके बताइयो भाई। थम बताओ कोनी, मन्ने कमेंट कोन करो थम कोई भी, के दो चार जणी कमेंट कर ले बस, कोई कोन करे। और ना थम सब्सक्राइब करो, दिखो बढ़ण कोन लाग रहे मेरे सब्सक्राइब। आपने मैं रोज बोल दूं, रोज विनती करूं, देख लो मैं, फिर भी मेरे सब्सक्राइब कोन बढ़ाण लाग रहे आप बाणो। सब्सक्राइब बढ़ा दियो, बाणां की मदद करया करो बाणो। क्यों भाई, चालू करे जब तो देखो वीडियो बनानी, तो भाई सब ने देखो जरूरत हो है। थारे बाणो मैं बिना ही पूछे सब ने वो सब्सक्राइब करूं, सब ने, सबकी वीडियो देख लूं मैं, एक एक तो जरूर देखूं मैं सबकी वीडियो। समाचार आली तो बल्कि कम देखूं, यही ज्यादा देखूं। अपने वर्गियां की बनाएड़ी, मखा बे बेचारियां का किसे का भला हो जाए। भाई जुकर मैं सोचूं, जुकर वे सोचदी होगी, भाई मेरी भी वीडियो चल रहा है, मेरी भी चल रहा है, तो भाई मैं सोचूं उसी तरह तम सोचियो भाई, सब्सक्राइब करियो। देखो सारी बाणां कने फिर विनती करूं मैं, और रोज देख लो मैं कहूं आपने सब्सक्राइब करियो बाणो। आपां एक दूसरे ने आपां ही सपोर्ट करांगे, और कौन करेगा? तो रिश्तेदारी में भाई नजदीक नजदीक के तो कर दे, दूसरां पर इतनी दाब कोन लगाए जा। दाल चिमकदी भी नहीं। थोड़ी सी कसूरी मेथी भी गेरा करूं, पांच चार पत्ते चिमका में, अर या दाल चिमकदी है। थोड़ा सा पानी गेर दूं भाई मैं। बाणो सेती सेती मेरा काम बन गया, सेती सेती तमने मैं बात बता दी, देख लियो मेहंदी की। और तामे भी मन्ने बताइयो और सब्सक्राइब करियो बाणो, और वीडियो देख्या करो बाणो। देखो मन्ने घणा तो किमे कहना कोनी आवे, सब्सक्राइब सब्सक्राइब खातर कह दूं मैं तो, और तो के होया करे मन्ने बेरा कोनी। सब्सक्राइब बढ़ जाएंगे तो बाणो देखो बेली बैठी रहूं मैं, थोड़ा सा मेरा भी टाइम पास हो जाएगा, वीडियो बनाने में जी करेगा। और थारी बरगी बाणां सेती बात हो जाया करेगी। तो करियो बाणो, देखो मैं हाथ जोड़ के बेनती करूं, जरूर करियो भाई, जितनी बाण मेरे सागे जुड़े देखे, जरूर जरूर करियो।